नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो देख सकत हो संगवारी हो, मैं मशीन करा बैठे हूँ। आज के ब्लॉग के शुरुआत ना संगवारी हो 8 बजे से करत हवों। तो चलो ब्लॉग में बने रहो और मैं दिखात हूँ आज के मतलब मोर खुशी के राज का हे। धीरे धीरे एक ठो सीढ़ी चघत हूँ संगवारी हो, तो आप मन ला दिखात हूँ, ठीक है। चलो ब्लॉग में बने रहो। तो ये तरफ देख सकते हो अंधियार है संगवारी हो, अभी लट्टू चालू करत हूँ। तो ये दे संगवारी हो शॉर्ट वीडियो में और डाले हूँ, आप मन जाके देख सकत हो। और बड़े ब्लॉग अउ बनात हूँ संगवारी हो। अभी फिलहाल अब्बड़ दिन हो गए ना ब्लॉग नहीं आए हे, ऐसे करके ना संगवारी हो ब्लॉग डालत हवों। तो ये दे देख सकत हो संगवारी हो, वायरिंग होइस हवे हमर घर। आज दो ठा रूम बचे रहिस ना, वो वाला हा 2 दिन होइस संगवारी हो, ये दे वायरिंग करत। तो ए संगवारी हो लाइन रथे ना, त एदिसने बरथे ते वाला। अभी पोताई नहीं होए संगवारी हो, पोताई करे के और बचे हे। तो देखथों एक आध दिन और पोताई करबो। ऐसे कुछ हेवे संगवारी हो, कुछ कुछ दे हर चीज नहीं रही संगवारी हो, हमर पास कुछ नहीं रहिस हे। एला ले हन, ओकर बाद ना मतलब ये टेबल लगा, ओकर बाद ये टी टेबल ला बनवा हवों, ये पंखा ले, हर चीज मतलब सब चीज हावे ना संगवारी हो। एक कुर्सी हे, हर चीज ला अपन पैसा से ले हावन, है नी। हर चीज ला, मशीन ला, एक ठन ये मशीन ला ले हवों, एक ठन ये मशीन ला ले हूँ, और हो गे मात्र एक कुर्सी भर घर के हरे संगवारी हो। ये दे, ए टीवी ह माँ घर के हरे, कूलर ला अउ नया बना हावन, ऐसे कुछ हवे। और सभे एला भी नया बना हावन। और ये तरफ ना अउ देखात हूँ आप मन ला। अभी संगवारी हो सामान मन ह रखत हावे, अभी सामान ला जतने नहीं, हर चीज ला बाहर बटोर के पोछा ओछा लगा डरे हो, लेकिन ना ये सामान ला ना ये तरफ लाही। अभी फिलहाल अबर अभी नी मशीन ला ये जगह नी लात हो, अभी पंखा नी लगे संगवारी हो, ये दे पंखा लगा ही। तो ये दे ये जगह लगा हेवे, एती बचे रही संगवारी हो वायरिंग हा, ये दे ये तरफ बचे रहिस हे, ये दे जग भर होए रहिस हे वायरिंग हा, इही जग भर होए रहिस संगवारी हो, ये दे लट्टू भर आ रहिस हे, बस अतकीच भर रहिस हे। अउ ये दे मन ला नया लगाइस हे, ये दे हा ना लाइन गोल होथे, तेकर बर हरे संगवारी हो, काबर ना इहाँ खाना बनाथन ये दे, तो खाना बनावे कई दिन लाइन गोल हो जाथे, तो एला इमरजेंसी बर रखे हन। अउ एमे ना संगवारी हो कूलर चलही ओ तरफ, अगर मान लो चाहे रूम वूम हेवे नहीं, तो अगर नहीं रही ना संगवारी हो, तो मिक्सी ला ना, ये वाला मिक्सी ला इही पास लाबो संगवारी हो, काबर ये धोवन वाला ना टारहूँ इही करा रखबो, काबर कि अब्बड़ दाग पड़ जथे संगवारी हो ये जगह ना, ओकर वजह से एकर लाबो, काबर ये जगह झिल्ली लगे हे, तो दाग नहीं पड़ही, तो इही जगह लाहूँ संगवारी हो एला। ये जगह चटनी पीसही। अउ ये दे हमर फ्रिज के नज़ारा, फ्रिज घलोक टरही तइसे लागथे संगवारी हो, शायद तक के टरही, पर नहीं टारन के कहत हन, इही जगह रही, काबर कि ओ जगह मशीन रही संगवारी हो, सिलाई मशीन, पता नहीं कइसे करही ते, वही जानही सिन्हा जी ह। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी मैं खाना भी बनाहूँ, 8 बज गए, दाल भात बनाहूँ संगवारी हो, सब्जी बचे हे ओकर सेती। तो चलो ब्लॉग में बने रहो, कंटिन्यू करहूँ। अभी शाम के एंड करहूँ संगवारी हो, आप मन ला कुछ कुछ बात करना है, ओकर वजह से ब्लॉग बनावत हूँ। तो चलो कंटिन्यू, मस्त स्पेशल होने वाला है, स्किप मत करो संगवारी हो, पूरा देखो, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो देख सकथो, ये देख कतना बजे हे और एती बर मोर लुक ला देख सकत हो संगवारी हो, रील बनाए के लिए तैयार हो हूँ अभी कुन। और कैसे लगत हो कमेंट में जरूर बताना, ठीक है। तो अभी लाइन गोल हो गया जस्ट संगवारी हो, बहुत नाइंसाफी देख सकथो। ओ जगह ना नीला नीला बरथे और ये वाला में तो नहीं बरे, ओकर ना इसे किनारा में ही हेवे नवा लाइन खींचे हन तेमे, तो देख सकत हो किस्मत घलो साथ नहीं देत हे। तो चलो जल्दी जल्दी रील बनात हूँ, ओकर बाद मिलथन, तो ब्लॉग में बने रहो। तो देख सकत हो संगवारी हो, अभी मैं है ना रील शूट करे हावों, और अभी ना एक सेल्फी वाला है नहीं, ओकर से शूट करत हूँ आज के वीडियो ला। तो कैसे लगा तो कमेंट करके जरूर बताओ। और ऊपर से पसीना हो गया, आज के रील शूट करे बहुत थक गई संगवारी हो। और आप मन के लिए इतना मेहनत करथो तो आप मन हा थोड़ा बहुत सपोर्ट करे करो संगवारी हो, और करथो भी, ओकर लिए धन्यवाद। जे जे मन सपोर्ट करथे ना, ओकर लिए धन्यवाद संगवारी हो। कैमरा हिला थे थोड़ा से ना, तो कैसे लगी मोर रील ह, तेला कमेंट में जरूर छोड़ दू संगवारी हो, रील के कमेंट में। और मैं ये वीडियो में भी कुछ कुछ कमेंट कर दू, प्यारा प्यारा कैसे लगा तो तेला भी कमेंट कर दू संगवारी हो। देख सकत हो एकदम मस्त तैयार, पहली बार ना संगवारी हो मैं ह सीजी लुक में तैयार हो हूँ आप मन के लिए, आप मन के लिए इतना मेहनत। तो एक सपोर्ट तो बनथे, प्लीज एक सपोर्ट कर दे करो मस्त। और ऊपर से ना हमन ला मोटिवेशन मिलथे संगवारी हो, सपोर्ट करथो तो। तो एक ठो सब्सक्राइब, मतलब जे जे मन सब्सक्राइब नहीं करे ते ते मन सब्सक्राइब कर लूँ और लाइक कर दूँ, प्यारा प्यारा छोटे छोटे कमेंट कर दूँ। और आप मन कुछ भी जानना होही ना संगवारी हो तो प्लीज कमेंट करहू। अब ये तरह का संगवारी हो मोर मशीन पड़ी और अभी कुछ कुछ काम हो जातिस हे, ओकर वजह से ना संगवारी हो सिलाई नहीं करत हव, है नी। और ये तरफ एक ठन और मशीन पड़ी जेला मैं ढक दे हव, काबर कि धूल धूल जम जाथे ना संगवारी हो, ओकर वजह से। और ये मशीन ला ना हमन ह नया ले हावन, कैसे लगत हे कमेंट में जरूर बताना। और लाइफ ह स्ट्रगल वाला लाइफ हरे संगवारी मोर ह, तो ना बहुत बहुत ठन चीज ला मैं स्ट्रगल करके चलत हावों। और एक तरफ ना पीछे में थारी तपला भी दिखत हे, तेला भी बनाथों मैं। हर चीज कर डरथों संगवारी हो, हर काम कर डरथों। मतलब ये काम नहीं है, ऐसे वाला मोर कर ये नहीं है, हर काम ला कर डरथों मैं। तो चलो ब्लॉग में बने रहो। तो ना संगवारी हो, वीडियो चालू च रहिस, पता नहीं चलिस मोला, और ना बंद हो गई कि मैं ह लोकेशन देखत रहे हूँ, बैठ के शूट कर सकूँ ऐसा करके, काबर के थक गए रहे संगवारी हो, तो नज़रअंदाज कर दूँ ओला। और हो सकथे एडिटिंग में मैं ह कर दूँ, लेकिन अगर नहीं होही ना तो संगवारी हो समझ जाहू आप मन ह, ठीक है। तो ना संगवारी हो, का कहत रहे मैं ह, ओ दिन मतलब शाम किन ब्लॉग शुरुआत करे हूँ संगवारी हो, तो शाम किन कुछ कुछ बात करहूँ ऐसे बोले रहे हूँ, लेकिन बहुत रात हो गई रहिसे, ओकर सेती खाना पीना भी बनाना रहिसे, तो बनात रहे हूँ खाना, तहन भूल गए संगवारी हो वीडियो बनाना है ऐसे करके। तो आज बोलत हूँ, बहुत स्ट्रगल वाला लाइफ हे संगवारी हो मोर ह। घर वर भी उतना ज़्यादा है नहीं है, जिसे हमन रहत हन ना, वो ये छत ऊपर है उतना, और हमन हरन होटल वाला, तो होटल वाले मन के मतलब समझ सकते हो, ऊपर से चढ़ना उतरना, सामान उतारना चढ़ाना बहुत ही है। और ये जो छानी वाला रहिस संगवारी हो, आप मन वीडियो में देखे हो, शॉर्ट वीडियो में कुछ कुछ में, तो छानी वाला है ना संगवारी हो, अभी टूटत हवे, तो टूटत हे, ओकर वजह से सामान ला ना इधर उधर करना पड़त हवे। बहुत दिक्कत जावत हे संगवारी हो, बहुत स्ट्रगल चलत हे। तो ना आप मन से गुजारिश है कि बहुत ज़्यादा सपोर्ट दिखाओ आप मन की, ताकि मैं भी अपन अर्न कर सकूँ, कुछ कर सकूँ संगवारी हो। मैं भी हाँ यही मतलब आप मन से रिक्वेस्ट हवे कि आप मन ह फुल सपोर्ट दो, जल्दी से जल्दी, ज़्यादा से ज़्यादा, काबर कि बहुत टाइम हो गया संगवारी हो, मतलब 3 साल भी हो चुके हैं बाबू मोर यूट्यूब चैनल ला, 3 साल या तो 2 साल, 2.5 साल इसमें हो गए हैं। तो आप मन ह ज़्यादा से ज़्यादा, जल्दी से जल्दी सपोर्ट दे के कोशिश करो। और मतलब ज़्यादा नहीं कहूँ संगवारी हो, पहली इनकम तो आ जाए, ऐसे ही मोला लगथे। काबर कि यूट्यूब से जुड़े हूँ, उतना मेहनत करे हूँ और सब झन बोलथे कि अर्न होथे, अर्न होथे, ऐसे करके। तो विश्वास नहीं हो संगवारी हो, मतलब मेहनत कुछ ज़्यादा ही लगथे में। और शुरू से देखे हूँ, मैं जीरो से चालू करे हूँ। जब 500 सब्सक्राइबर हुई तो इतना खुशी, इतना खुशी, कुछ मत, इतना खुशी लगी संगवारी हो। तो 1000 सब्सक्राइबर जल्दी से कंप्लीट करो संगवारी हो, और फुल वॉच करो, लाइव में जाके वॉच करो संगवारी हो, ताकि मोर वॉच टाइम भी पूरा हो सके और जल्दी से जल्दी मैं भी अर्न कर सकूँ। ये वीडियो ह लंबा जाही संगवारी हो, तो आप मन के रिक्वेस्ट वीडियो रही ये ह आप मन से, तो ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। ऐसे तो नहीं बोलना चाहिए सपोर्ट करो, सपोर्ट करो ऐसा करके, लेकिन संगवारी हो बहुत साल हो चुके हैं, ओकर सेती ना आप मन से रिक्वेस्ट करे ला लगा। अतना तुम तो नहीं बोले हो, मतलब एकदम ज़्यादा से नहीं बोले हो, ऐसे बोल दे वीडियो में थोड़ा बहुत। तो आप आज बोलत हूँ कि ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट बनाए रखो और कुछ मतलब का कहते हैं, ऐसे मोला डर लगथे संगवारी हो, काबर कि अभी ना दो झन के आईडी है, विधि मैडम के आईडी है, विधि बहन के आईडी है, और सोना, राज सोना कॉमेडी वीडियो बनाथे भौजी वाला, ओकर मन के दो ठन आईडी है पूरा ना हैक हो चुके हे। तो ऐसे डर लगथे प्रमोशन वमोशन वाला में, लेकिन फिलहाल अगर तीर तखार के होहू, भखारा साइड के, धमतरी साइड के, तो प्लीज प्रमोशन के लिए संपर्क कर सकत हो, प्रमोशन कर दूँ संगवारी हो। और अभी तो शुरुआती कम में कर दूँगी, है नी? तो फुल सपोर्ट बनाए रखहू और मस्त मया दुलार आप मन के दो, तो मोर स्थिति कुछ हद तक सुधर जाही। आप मन के एक सपोर्ट संगवारी हो, कुछ नहीं लगे, पैसा करो, कुछ नहीं लगे, हाँ, तो एक सपोर्ट मोबाइल द्वारा, है नी? तो सब्सक्राइब कर दूहू, वॉच कर लूहू और आप मन के मया दुलार मस्त बनाए रखहू, लाइक करहू, शेयर कर दूहू वीडियो ला, ठीक है। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और ज़्यादा कुछ नहीं बोलों संगवारी हो, काबर परिवार में रहे ना, हालांकि ये मैंने अलग था, लेकिन परिवार में रहे ना तो कुछ अलग प्रभाव पड़थे। हर टेंशन ला ना मैं ह नज़रअंदाज करके खुल के जीथों संगवारी हो, खुल के हंसथों। हालांकि कुछ टाइम के लिए दुख हो जाथों, लेकिन ना जैसे ही आंसू निकलथे तो आंसू के साथ साथ ना वो दुख भी बह जाथे। तो मोर जिंदगी बहुत अच्छा है, ताकि मैं कुछ दुख होथे तो रो ले, आंसू द्वारा निकाल के पोंछ ले। ऐसे ही संगवारी हो मोर सोच है। तो ठीक है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और थोड़ा भी वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज सब्सक्राइब कर दीजिएगा और पूरा वॉच करना, ठीक है। तो अभी के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। ठीक है संगवारी हो, बाय बाय।